सॼी सिंध में पहले चौमासे बरसातुनि सबबि वॾी तबाहकारी थी आहे। शाहबंदर तालके में बरसात वॾी तबाही मचाए छॾी आहे। गुज़िरियल 10 ॾींहंनि खां वक़फ़े सां वसंदड़ तेज़ बरसात चूअड़ जमाली शहर समेत भर पासे जे इलाइक़नि छछ जहान, लाॾियूं, शाह अतीक, जुंगो जलबाणी, कादर ॾिनो ऐं ॿियनि केतिरनि इलाइक़नि में वॾी तबाही मचाए छॾी आहे। इलाइक़नि में हर तरफ़ पाणी पाणी नज़र अचणु लॻो आहे। केतिरा ई ॻोठ पाणी हेठि पिणु अची चुका आहिनि ऐं माण्हू बेयारो मददगार बणियल आहिनि। केतिरनि ई बरहड़ी वारनि इलाइक़नि जो शहर सां ज़मीनी राब्तो पिणु कटिजी वियो आहे। चौहड़ जमाली जे 7 ई वार्डनि में चेल जेतिरो पाणी बीठल आहे। शहर में पाणी घरनि ऐं दुकाननि में दाख़िल थियण करे शहरी ॾुखियाईनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जॾहिं त शाहबंदर तालके जी साहिली पट्टी में हज़ारे एकड़नि ते बीठल सारियुनि जे फसल समेत ॿियनि फसलनि खे कापारी नुक़सानु पिणु पहुतो आहे, जंहिं सबबि आबादगारनि तोड़े हारियुनि खे वॾो नुक़सानु थियण जो ख़तरो वधी वियो आहे। बरसात असांखे एतिरो कोन ॿोड़ियो जेतिरो नी इंतज़ामिया जे घटर ॿोड़ियो। बलोच पंप खां अकबर ख़ासि के लिए गाह जी पिड़ी खां घटर पलटियो आहे। 15 चक्कर आऊं हाजी असलान वटि वियो आहियां, पर अॼु था कटायूं, सुबुह था कटायूं, अॼु था कटायूं, सुबुह था कटायूं। हली हली असांजी पहिरियों जूं तरियूं घसी वियूं। हाजी असलान असांखे का बि इज़त कोन ॾिनी। हाणे पाड़े में घणो टाइम थियो आहे हिनखे पाणी खे जेको पाणी खे अथई 15 ॾींहं 20 ॾींहं पका थी विया। जी हा। पोइ इन हवाले सां को कीअं थो वञे, रद पचा कीअं थिए? साईं होटल था वठंदा आहियूं, होटल था खाईंदा आहियूं, रद पचा का बि कोन थी थिए। ॿार वीचारा अंदरि घर में खटनि ते चढ़िया वेठा आहिनि, परेशान आहियूं। ग़रीब माण्हू दुकान में पतरा उॾामी आहे, घर किरी आहे, हिन पासे ही घर किरी वियो। ग़रीब माण्हू छा करे? कंहिं खां मदद कई आहे मुंहिंजी का? साईं कंहिं बि कोन कई आहे, कंहिं बि मदद कोन कई आहे। हुकूमत खां कहिड़ो था मुतालबो करियो? हुकूमत सां मुतालबो इहो आहे त असां ग़रीब मिस्किन माण्हू आहियूं, असांखे घर ॿार ठाराए ॾियनि, असांखे कुझु राशन पाणी ॾियनि। ॿुढो असीं ॿुढा वेठा आहियूं, इहा असां मदद कनि। साईं मुराद अली शाह खे अर्ज़ु कयूं था। बरसात जो पाणी आहे, गटरनि जो निकाल जेको थो हिन पासे छॾूं, गटर भरंदा। असां हिननि खे 6 चकर फ़ोन कई आहे, 8 चकर फ़ोन खणनि था। हा फीटर ॾियूं था तव्हांखे, हिन में जॻहियूं असांजो किरी वेलियो, रधुणा इहे वेड़ा तव्हां पाण ॾिसो पिया साम्हूं। असीं बचा असांजा नंढड़ा परेशान आहिनि, खटनि ते वेठा आहिनि, तव्हां पाण ॾिठा आहिनि। ऐं हाजी अरसलान रोज़ चयो आहे फीटर ॾियूं था, रोज़ चयो आहे फीटर ॾियूं था। तंहिंमें अॼु बि असीं वियासीं टाउन में त अची आऊं अॼु शाम जो फीटर ॾींदुसि। रोज़ असांखे टरकायो छॾीनि। असीं ग़रीब माण्हू केॾांहुं वञूं? असांजी रद पचा खटनि ते वेही मानी खाईंदा आहियूं, ॿियो रद पचा कीअं करियूं? जॻहियुनि में पाणी बीठो आहे, रधुणा भरिया पिया आहिनि, लेटरिन भरिया पिया आहिनि, सम्झे वा? कीअं असीं रद पचा करियूं? न असांजी का सलाह आहे। ऐं हर साल जेको थो हिननि खे मिंथू कंदा आहियूं, तॾहिं हे फीटर ॾींदा आहिनि, पाणी कढंदा आहियूं। उन जे वसीले हे घर किरिया आहिनि। ऐं हिन में जेको थो तव्हां पाण ॾिठो आहे, भित किरी आहे परियां, नांगनि भलानि जो टाइम लॻो पिया, केरु ॿुधण लाइ तयारु कोन्हे। टाउन जे चेयरमैन खे चयोसीं, हुन चयो भाउ मुंहिंजो इस्तीफ़ा थी वियो, ऐं टाउन छॾे वियोसि। जजो असांखे हिन गटर ॿोड़ियो आहे, जेके वॾा वॾा शहर मां पाणी कढियो हेॾां पिया मोकिलीनि। ऐं उन्हनि जे हवाले सां असां सां गॾु इहे मला वीचारा वेठा आहिनि, इहे परेशान आहिनि। हिननि जूं जॻहियूं किरियूं, असांजा रधुणा रेटिन सभु मन तूं सम्झि भरिया पिया आहिनि पाणी मां। हिन वक़्त ताईं असांजी का बि सपोर्ट कोन ठही आहे, न को केरु माण्हू असां ॾांहुं आयो आहे। साल ईअं थींदो आहे जो टाउन वारा टोटल जेके बि उन्हनि जा गटर आहिनि से मेड़े हेॾां मोकिलींदा आहिनि। वरी उन्हनि खे चओ त बाबा ठीकु आहे हेॾां मोकिलियो। शहर वारा बि असांजा ॿाहिरि आहिनि, जेकॾहिं उन्हनि जी तकलीफ़ ख़तमु थिए थी त असांखे एतिरा कोन्हे, पर घटि में घटि असांखे त ईअं न ॿोड़ियो न। सुबुह वञूं त चइनि शाम जो, शाम जो वञूं त चइनि सुबुह जो, ऐं खे ॾियूं था। हीअ गटर टोटल सॼे शहर जा गटर मेड़े हेॾां मोकिलिणो आहे। हाणे उन मंझि हिननि जो ही पूरो हेॾां ही दीवार किरी आहे पोयां खां, हेॾां ही रधुणो हुननि जो ॿुॾो पिया, होॾां हू बाथरूम ॿुॾो पिया। हिननि जा बचा राति जो खटनि ते वेही गुज़ारींदा। हे पोयां बचा हिननि जा वेठा आहिनि खटनि ते पाणी में, हेॾे सारे पाणी में वेठा आहिनि। केरु बि ॿुधण वारो कोन्हे। जे वञूं टाउन में त टाउन वारा चवनि सुबुह मां चवनि त शाम जो मोकिलियो, शाम जो चवनि त सुबुह मां। पोयां हू मलान जा घर आहिनि, उन्हनि जा 2 घर किरी विया आहिनि, हुननि ॿकरियूं ॿुॾी मरी, हुननि जी टियाण हिकिड़ी मरी वई आहे। केरु बि हिननि जो को वाली वारस हिन शहर जो आहे ई कोन। अॻे चेयरमैन वटि वियासीं त चेयरमैन चयो बाबा आउं छा करियां, मुंहिंजो त टाइम ई हाणे ख़तमु थी वियो आहे। जे वाइस चेयरमैन चयो त वाइस चेयरमैन चयो त आउं त हाणे कल्ह 30 तारीख़ ते ख़तमु थी वई, असांजी पीरियड ई ख़तमु थी वियो आहे। ऐं वञो टाउन में एडमिनिस्ट्रेटर हूंदो उनखे वञी चओ। जे उते वञूं था त उते कारी वारा कख लॻा पिया आहिनि, केरु कंहिंजी ॿुधण। हा सिफारिशी को आहे, को वॾो माण्हू आहे त उन्हनि जी हर को ॿुधे थो। हुकूमत खां कहिड़ो था हाणे मुतालबो? हुकूमत खां इहो था मुतालबो करे त को महिरबानी करे त ईमानदार एडमिनिस्ट्रेटर मुक़ररु कनि, त
जेसिताईं नयूं बाडियूं इलेक्शनियूं ठहिनि तेसिताईं हिते को नओं ईमानदार ऑफिसर मोकिलिनि जेको शहर जा मसइला हल करे हिन ग़रीबनि खे को पाणी कढाए ॾिए त हे सुख ई निंड सुम्ह। सूरत हाल इहा आहे त असां वटि जेकी सूरत हाल ॾिसो पिया उहा जेको आहे सो तमामु ख़राबु आहे। सिविल अस्पताल जो रोड आहे ही सॼो ॿुधो पिया, सॼे शहर जी पोज़ीशन इहा आहे। उन खां पोइ मुख्ताकार ऑफिस जंहिंमें माण्हुनि जो सॼे तहलके जो जेको आहे रिकॉर्ड पियल आहे ज़मीननि जो, उन अरबुनि खरबुनि जी क़ीमत आहे। उहा जेको आहे सरकार जी बेध्यानी सबबु उहो जेको आहे जेको आहे सरकारी ऑफिस रिकॉर्ड वारी उहा बि बरसाति में तरे पई। ऐं हिन वक़्तु 70-80 सालनि जी जेको छंडणूं पाणी जो लंघ जेको शहर जो जेको निकाल थींदो उहो पाणी हथरां थो बंदि करे छॾियो आहे, वॾियूं गढ़ियूं हणा छॾियूं। ऐं चवण जे बावजूदि बि उहो चवनि था त असां जेको आहे पाणी कोन खोलींदा। असां वक़्तनि ब वक़्तनि DC तिजावल ऐं मुख्ताकार शाहबंदर AC शाहबंदर खे जेको आहे गुज़ारिशूं कयूं आहिनि त खुदारा हिन जिते अॼु में जेको आहे सो तव्हां अहकामात जारी कयो, हुन जेको बंदोबस्तु करियो, न त सॼो शहर जो ही पासो जेको आहे सो सॼो ॿुॾी वेंदो। माण्हुनि जी लखां एकड़ ज़मीनूं जेको आहे फसल तबाह थी विया आहिनि। हाणे त माण्हुनि जे घर जेको आहे महफ़ूज़ कोन्हे, माण्हुनि जे घरनि में चेल जहिड़ो पाणी बीठो आहे। माण्हू ॿाराड़ी जा ग़रीब मिसकिन माण्हू उहे जेको आहे पंहिंजी चुल्ह नथा ॿारे सघनि। ऐं उनखां पोइ उन जी सॼी सूरत हाल खां पोइ इहे वबाई बीमारियूं इहे जेको आहे सो उन्हनि मोह कढियो आहे। अस्पताल में स्क्रू जी गोरी कोन थी मिले। हीअ जीअं मर्फ़ जे हवाले जेको आहे अस्पतालूं थियूं आहिनि त तमामु इंतिहाई जेको आहे सो दवाउनि जी तमामु खोट आहे। उनजे करे माण्हू इहे ग़रीब मिसकिन खे केॾा वेंदा। उनजे करे असीं मुतालबो था करियूं वस वारनि खां, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान खां, CM सिंध खां त खुदारा हिननि माण्हुनि तव्हां ग़रीब मिसकिन माण्हू आहिनि, हे बि पाकिस्तानी आहिनि, हे बि वोट कास्ट कनि था। उन्हनि जो इहो बुनियादी हक़ आहे, उन्हनि खे हक़ मिलणु खपे। ऐं माण्हुनि जो हीउ पाणी जो मसइलो हल करे, हीउ छोड़ जेको पाणी जो आहे इहो जेको बंदि आहे इहो ख़तमु कराए ऐं माण्हुनि जी ज़िंदगी बचाई वञे। माण्हू पंहिंजी मदद पाण तहत महफ़ूज़ हंधनि ॾांहुं लड़ पिलाइण शुरू करे ॾिनी आहे। इंतिज़ामिया पारां सरकारी सतह ते कैंपूं क़ाइमु करणु ऐं खाद खुराक जो सामान पहुचाइण जो को बि बंदोबस्तु नाहे कयो वियो। माण्हू खाद खुराक लाइ परेशान आहिनि। उन सिलसिले में हितां जे रहवासियुनि सिंध TV न्यूज़ सां पंहिंजा वीचार हिन रीति वंडिया त नंढड़ा बच्चा मौसम पाणीअ में बुॾी विया आहिनि, हिन जो त महिरबानी करे कुझु हल करियो बाबा। हिनखे महीनो सॼो थी वियो आहे, सॼो महीनो जीअं मींहं शुरू थिया आहिनि तीअं बच्चा ॿुॾा पिया आहिनि। पोइ करियूं छा, उते शुरू रखो सिर्फ़ु ॿुॾियो वञनि, ॿियो रद बचा कीअं करियूं? हाणे जीअं चओ तीअं करियूं, न त तीअं हलूं अॻियां। बाबा पाणी कढायो कोन था, केरु ॻाल्हि ई कोन थो ॿुधे, आयो ई केरु कोन आहे। मोबाइल ते करे असां भरियो आहे त पोइ केरु ॻाल्हि ई कोन थो ॿुधे। केड़ो वार्ड आयो? वार्ड नंबर 6। पर हाणे आई मुड़ुस ई करियो, पोइ छा करियूं? अञा चओ ऐं असां जिते चओ उते गॾिजी हलां। हा, ऐं डिॼण वारी माण्हू कोन आहियां। होॾा हो बाथरूम असांजा बंदि थिया पिया आहिनि, केॾा ॿार बच्चा वीचारा न्याणियूं केॾा वञनि। मवाली मुंहिंजा हंडा खई, मुंहिंजूं टीवियूं खयूं आहिनि, मुंहिंजा पंखा लथा आहिनि, बाक़ी मुंहिंजा करण जा यतीमनि जा बिस्तरा आहिनि। ते चढ़ी लतूं ऐं 15 माण्हू ॾिसनि, मुंहिंजो नाक आहे कोन्हे। इहो मुंहिंजो अदालत का अर्ज़ु करियां थी त आउं केॾा बेवा वञा, का रिलीफ कोन रही। हिते आमी कहिड़ी जॻह ते रहियल आहियो? वार्ड नंबर 5 में वेठी आहियां। अॼु सुखपुरा मुंहिंजो नुक़सान करे मूं घोड़ाऊं कयूं आहिनि, सुस्की पर गुलाने बि खणी ॻाल्हियो सगारनि। एॾो मुंहिंजो ज़ुल्म आहे। ऐं नथी चा मुंहिंजी मिल्कत आहे भई जा पैसा विया, मुंहिंजा जेका बिस्तरा ॿुॾाइनि उहे मूंखे ख़ुदा जे नाले अर्ज़ु करियां थी त मूंखे पंहिंजो वठी ॾे। हिते कंहिं मदद कई आहे, कोई इमदाद वग़ैरह? कोन असां पुछा कई आहे, असीं पाणी में ॿुॾे बीठा आहियूं। असांजो सॻो पुछ बि घर में सुख पुॼनि न छॾियो। मजबूरी असांखे ड्राइवर न शौक़ ते बरसाति में पाणी सूंघा करे पाणी में को मदद लाइ तयारु न आहे। असांजा बच्चा बुख ते बेरोज़गार औलाद, हाणे असीं केॾा खणी भला कंहिंखे ॿुधायूं? बादशाह खे ॿुधायो, मथे मोकिलियो, पोइ गौर करे असां बच्चनि खे बेरोज़गारी वेठायूं। असांखे शौक़ सां ते रहणो आहे, छा जवान बच्चा वठी के ॿुधनि पिया बच्चा असांजा छिके पाणी में गॾु। सिंध हुकूमत पारां केतिरनि ई ज़िलनि समेत सजावल ज़िले खे बि आफ़त सटल करार ॾिनो वियो आहे। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त ज़िले इंतिज़ामिया हक़ीक़ी मुतासिरनि जी नुक़सान जा अंग अखर गॾु करे संदन माली सहायता करे।